नमस्कार दोस्तों, मेरे यूट्यूब चैनल पर आपका स्वागत है। दोस्तों, आज काल भैरव के मंत्र दिया जाएगा। जिन भाई को मंत्र सिद्ध करना है तो 108 बार मंत्र पढ़ को सिद्ध कर ले। अमावस रात 11 बजे। मैं विधि बतावत हँव, जे मैं विधि बताहूँ तइसने करहा तो मंत्र सिद्ध हो जाही। अब विधि सुन। 11 नींबू, दो जायफल, 11 लौंग, दो नरियर, दो बतासा, दो बंगला पान, दारू, दो सुपारी, कपूर, दो देसी अंडा, काला के झंडा। दोस्तों, ये पूरा अतना सामान है। अब एकाक ठा कइसे करना तेला मैं बतात हँव। सबसे पहले बंगला पान ऊपर दो बतासा रख, दो जायफल रख, 11 लौंग रख, दो सुपारी रख, एक नींबू काट के बंगला पान के ऊपर रख, ओमा दो लौंग गड़िया, दारू के धार डार। ओकर बाद काला के झंडा ला रख, ओकर बाद कपूर डार के नींबू म आग जला दे, ओकर बाद दारू के धार दे दे, अउ 108 बार मंत्र ला पढ़ के, 108 बार मंत्र ला पढ़ के देसी अंडा के बलि दे दे काल भैरव के नाम से, मंत्र सिद्ध हो जाही। अब एकर मंत्र ला सुन। काल भैरव अग्निदेव बराह रूप माता निमवा भारा बंगला पान भारा सात सुपारी नमन काली बजरंग लौट पोट के देवा साजा। पेड़ देखा पेड़ मर जाए, आदमी देखा आदमी मर जाए, धान देखा करगल हो जाए, पाँव देखा कारी हो जाए, चांदागढ़ बड़ा देव ठाकुर देव काली माई महावीर साढ़ा देव ओ मोर गुरु के मारे महादेव पार्वती के मारे मोर मारे सेन जेन जेन ला मारा तेन चटपट मर जाए। दोस्तों, ये मंत्र ला लिख के डार दूहूँ।